ओ सुनो अल्लाह जो नबी सुभान अल्लाह नालो थस ज़करिया अलैहिस्सलाम। सोहणी बीबी मरियम जी परवरिश कंदो आ, उनखे टाइम ते खाधो पहुचाईंदो आ। औरतुनि जी ॻाल्हि निकिरे न करे ॿ ज़िक्र करे वञा। हिकिड़ो क़ुरान करीम मां हिकिड़ो तारीख़ मां कयमि, हिकिड़ो क़ुरान मां। सुनो अल्लाह जो नबी ज़करिया अलैहिस्सलाम हस्बे मामूल ईंदो आ, बीबी मरियम जे आॾो कुझु खाधो रखंदो आ। अॼु भी आयो आ सुभान अल्लाह। जीअं जो बीबी मरियम जो दरवाज़ो खोलींदो आ, क़ुरान करीम बयान कंदो आ, ॾिसे त बीबी मरियम जे आॾो अण मुदाइता मेवा पया आहिनि जेका खाई रही आ। फलम्मा दखल अलैहा ज़करियल मिहराब वजद इंदहा रिज़्क़ा। ओ मरियम जी मुझा सुहणा परवरिश कंदड़ ज़करिया, ही अणमुदाइता मेवा किथों आया? मुंह त तोखे कोन ॾिना, मुंह त कोन आंदा, ही आया किथों? क़ालत हुव मिन इंदिल्लाह। अल्लाह जी बानी चई रही आ, हे त सभई मुझे रब जे तरफ़ खां मिलिया। अल्लाह यरज़ुक़ु मन यशाअ बिग़ैरि हिसाब। बीबी मरियम सुहणी जेकी कुछ चई रही आ, मुझो रब पांजे महबूब दे नाज़िल कयल क़ुरान में बयान करे रहियो आ। त बीबी मरियम ज़करिया अलैहिस्सलाम अल्लाह जे नबी खे चयो त मुझो अल्लाह उहो आ जेको बग़ैर हिसाब जे रोज़ियूं ॾेई छॾींदो आ। अजीब ॻाल्हि आ, क़ुरान छा चए त कंहिंजे कमरे में दाख़िल थियो अल्लाह जो नबी बीबी मरियम जे कमरे। बीबी मरियम नबी त कान हुई, ॻाल्हि ॻाल्हि नबी औरत नबी न हूंदी आहे, पर ज़करिया अलैहिस्सलाम अल्लाह जो नबी आ। जीअं ज़करिया अलैहिस्सलाम ॿुधो आ बीबी मरियम जो कलाम, उते जो उते उन जे हुजरे में हुजरो कंहिंजो आ। अॼु भी अल्लाह वारनि जा हुजरा हूंदा आहिनि। जै भी अल्लाह जे महबूब वटि वेंदो, अल्लाह जे महबूब जे ग़ुलाम वटि वेंदो, नंढड़ो हुजड़ो हूंदो आ। सुनो ज़करिया अलैहिस्सलाम हुजरे में बीठो आ, दिल में उन जे अल्लाह ख़याल विधो त मुंहिंजा मौला उम्र त मुंहिंजी वधी वई आ, घर वारीअ जी उम्र बि वॾी थी वई आ। उम्मीद दुनिया जे लिहाज़ खां त औलाद जी कान्हे का, पर मुझा मौला जेको करीम रब बग़ैर मुद्द जे मरियम के मेवा खाराए सके थो, छो न उन करीम रब खां दुआ घुरा त मुझो रब मुखे भी बचड़ो अता करे छॾे। नारे तकबीर, नारे रिसाला, नारे तहक़ीक़, नारे हैदरी, नारे पीर, उलमाए अहले सुन्नत जिंदाबाद। अल्लाह जो नबी आ केरा? अल्लाह जो नबी बीठो किथे आ? हिक वलियाणीअ जे कमरे में। काथे बीठो आ? हिक दुनिया जा हज़ारे लखे वली गॾजन, कंहिं सहाबी जो मट थी सघनि था, ॻाल्हा ॻाल्हा, लेकिन ख़ुदा जी कुदरत ॾे त निहार वलीअ जो मक़ाम, वली मर्द हुजे या औरत, मुझे अल्लाह उन ते जेके कर्म कया आहिनि उन कर्मनि जी इंतहा त ॾिस। ओ मुझा दोस्त अजीज, उन अल्लाह जे नेक सालिह मानड़ीअ जे हुजरे में बीही करे
अरशद निहारे दुआ तो करे हो नालिक दआ ज़करिया रब्बहू। सुभान अल्लाह। बीबी मरियम जे कमरे में उते भी छो दुआ घुरी। नबी खुदा जो पंहिंजे हुजरे में हलियो वञे हा, पंहिंजी कंहिं ॿी जगह ते वञे हा, लेकिन अल्लाह जे नबी ॾिठो हीअ खुदा जी नेक बानी आहे, जंहिं नेक बानीअ खे रब अणमुदाइता मेवा थो ॾे। अॼु बि मां अणमुदाइतो मेवो थो घुरां, पोइ उन वलियाणीअ जे दर ते बीही छो न घुरां। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान। हुनालिक दआ ज़करिया रब्बहू। दुआ कंहिंखां घुरी? गला गला दुआ कंहिंखां घुरी? दुआ पंहिंजे रब खां घुरी। घुरियई किथे? हिक नेक सालिह बानीअ जे हुजरे में। और रब हबली मिन लदुनका ज़ुर्रियतन तय्यबतन इन्नका समीउद दुआ। सुभान अल्लाह। ओ मुझा करीम रब, बीबी मरियम खे अणमुदाइता मेवा खाराइण वारा, मुझी भी जवानी कान्हे का, मुझी घरवारीअ जी भी जवानी कान्हे का, पर तू अल्लाह जेके ॾियणु चाहींदो आ उन जे जवानीअ या उम्र खे कोन ॾिसंदो हा। मां बि उते ई बीही दुआ थो घुरां जंहिंखे तो अणमुदाइता मेवा खाराया। मौला मूंखे बि हिकिड़ो पुटड़ो ॾे जेको नेक बि हुजे, पाक बि हुजे। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान। देर इहा थी, अञा दुआ घुरी बस कयई। कुरान त पढ़ त सही। अल्लाह जे ज़ात जिब्राइल के फरमायो, जिब्राइल जी रब्बे जलील देर न कर, अज मुझो नबी मुझे नेक सालिह बांधड़ीअ जे हुजरे में भी दुआऊं तो घुरे। मां रब न जी दुआ के रद्द को न कंदुसे। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। दुआ त उहई भी अंबिया जी रद्द कोन थींदी आ, पर अज मां अल्लाह जे ज़ात जे रहमत के जोशा कुरान खोल त सही। मुझा दोस्त अजीज, फनादतुहुल मलाइकतु वहुवा काइमुन युसल्ली फिल मिहराब अन्नल्लाह युबश्शिरुक बिकलिमतिन मिन हुस्मुहुल मसीह। मुझा दोस्त अजीज, कुरान करीम जी तिलावत कंदो वञा, मूंखे मौज़ू पंहिंजो खोलणो आहे। इते ने मौज़ूअ खे बंदि करे एतिरो ॿुधाइण चाहियुमि त मुझे करीम रब हिक नेकोकार जे हुजरे में अल्लाह जे नबी दुआ घुरी, रब उते जो ते हुनखे पुटड़े जो ऐलान करे छॾियो। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। यानी अल्लाह वारनि जे दरबार में जॾहिं दुआ घुरबी आहे त मुंहिंजो रब रद्द कोन कंदो आहे। सुभान अल्लाह। छो त मुंहिंजो ख़ुदा त हर जगह ते हाज़िर नाज़िर आहे, हिते बि हुते बि जिथे किथे मुंहिंजो ख़ुदा, पर तोखे पंहिंजो यार प्यारो आहे। मुंहिंजे रब खे पंहिंजे यार जा यार प्यारा। सुभान अल्लाह। इहो ई सबब आहे मुंहिंजा दोस्त, तूं असां निमाज़ूं बि पढ़ंदा आहियूं, तिलावत बि कंदा आहियूं, पर जॾहिं बि कंहिंखे न पुट जो बुखायल हूंदो आहे त भॼी वेंदो आहे कंहिं अल्लाह जे वलीअ जे दरबार में। उते दुआ छो घुरंदो आहे? हुनखे ख़बर आहे त अल्लाह खे हिते वधीक रहम ईंदो आहे। सुभान अल्लाह। अल्लाह जे ज़ात खे वधीक रहम ईंदो आहे। त मुंहिंजा दोस्त, मां अर्ज़ पे कयो, ॻाल्हि पे कयमि औरतुनि जी। ओ अल्लाह जूं बानड़ियूं, तव्हांजे ज़िम्मे सिर्फ़ु घर जो कमु कोन्हे, फ़क़ति तव्हां 5 वक़्त निमाज़ जी पाबंदी कयो। ख़ुदा जूं बानियूं, सवाइ उन्हनि ॾींहनि जे जेके शरीयत तव्हांखे इजाज़त अता फ़रमाई आहे, त हर औरत ख़ुदा जी नेक सालिह वलीयाणी थी वञे। छो त हूअ वीचारी मानी पचाए, बिस्मिल्लाह करे हुनजी मानी पचाइणु इबादत, फरियो ॾे बिस्मिल्लाह करे उहो इबादत। मुंहिंजा दोस्त सॼो कुझु करे थी, छा थी करे? हू पंहिंजी ज़िम्मेवारी पूरी थी करे, पंहिंजी मेहनत थी करे। मुंहिंजा दोस्त, अल कासिब हबीबुल्लाह, मेहनत करण वारो अल्लाह जो दोस्त हूंदो आहे, पोइ हो मर्द हुजे या उहा औरत हुजे। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। ॻाल्हि सम्झ में अचे वई न? ॻाल्हि शुरू किथां कयमि उहा यादि आहे?
ओ मुझा दोस्त अजीज तव्हां याद न कयो मां पाण ई तो याद कयां ओ मुझा मिठड़ा दा मां कुरान करीम जो रेफरेंस दिनो पे तव्हां खे ॿुधायुमि मरंदो त दुनिया ते सभु को आहे पर हिकिड़ा मरंदे मरी वेंदा आहिनि हिकिड़ा मरण खां पोइ बि जहिड़ा हूंदा आहिनि सुभान अल्लाह इहा ॻाल्हि पे कयव न तव्हां खां विसरी वही रखो अलाह ते भत मियां गुलशेर मज़बूत तयारु कयो आहे ईअं न मियां गुलशेर काॾे वियो भत मज़बूत यार थोड़ी हिम्मत कयो मुसलमानो ओ मुसलमान भाइरो दीन जूं ॻाल्हियूं ॿुधो बि सम्झो बि हीअं में थोड़ियूं हंडायो बि मां अर्ज़ पे कयो मुंहिंजा दोस्तो मरण वारो मरी वेंदो आहे हाणे मरी केरु वेंदो आहे जंहिं दुनिया में नेक अमल त न कया पर नेक बचड़ा भी न छॾे पंहिंजे बचड़नि खे दीन जो इल्म भी न पढ़ाए रात ॾींहं रुगी चई त बस ही भी कया हे जरेब ज़मीन जो वठी वठां हे एकड़ वठी वठां हे प्लाट वठी वठां हो जगह वठी वठां कारोबार खे वधाए वठां रात ॾींहं रुगी दिमाग़ में इहो फितनो सजाईंदो रहियो त हलंदे हलंदे मौत अची वियो ख़बर पई त अधो वीचारो हली पियो मुंहिंजा दोस्त इहो जहिड़ो ॼाओ तहिड़ो ॼाओ ई को न को सुभान अल्लाह हाणे पहिरीं उन जी सज़ा ॿुधाई पोइ वरी नेक जी तोखे ओबासी चओ इन भाउ खे तो चूंड ॾियणी कन में हिकिड़ी इन साए रुमाल वारे खे वेठा हो जलसे में ओबासीअ जो ठका ॼणो राति जा 12 थिया आहिनि ओबासी न ॾींदा कयो जलसे में अजीज़ा ने मन गौर सां ॿुध अल्लाह जो क़ुरान अॼु मूंडा अॼु घटि में घटि शेरो शायरी कंदुसि रब जो क़ुरान अॼु घणे खां घणो थो पढ़ा सुभान अल्लाह मुझे सुने करीम रब जो क़ुरान ॿुध उन्हनि माण्हुनि जे लाइ जेके राति ॾींहं रुगी दौलत जे नशे में ग़रक़ आहिनि राति ॾींहं चवनि था क़ुरान थो चओ वैलुल लिकुल्लि हुमज़तिल लुमज़ह अल्लज़ी जमा मालन वअद्ददहु मुझो सुनो करीम रब तो फरमाए तबाही ऐं बर्बादिया उन्हनि शख्सन जे लाइ जेके कंहिंजी गिला था कनि या कहते बहुतान था ॾियनि गिला छा खे चइबो आहे यादि रखी छॾिजा मुस्लमान ए अल्लाह जो क़ुरान ॿुध यादि रख गिला छा खे चइबो आहे ऐं गिला ज़िना खां वधीक ख़तरनाक आहे गिला करणु ज़िना खां वधीक ख़तरनाक आहे छो गिला करण वारो गिला करण खां बाद में एहसास ई कोन थींदो आहे त का मूं ग़लती कई आहे ज़ानी ज़िना कंदो आहे हुनखे एहसास थींदो आहे मूं ग़लती कई आहे रोअंदो आहे तौबह कंदो आहे मुंहिंजो रब हुनखे मुआफ़ कंदो आहे पर ॾिसो गलनि में जिथे ॿ दोस्त वेठा आहिनि कचहरी के था ठाहिनि ॾे ख़बर फलाणे जी फलाणो अहिड़ो अथई फलाणो हीअं अथई फलाणो हीअं अथई ईअं जे न कर त जवाननि जी कचहरी हले ई कान थी ओ मुसलमानो ओ नौजवानो ॿुधो क़ुरान त गिला छा खे चइबो आहे इन जी सज़ा कहिड़ी आहे क़ुरान में मुझे सुहिणे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ख़िदमत में अर्ज़ कयो त या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम गिला छा खे चइबो आहे मुझे मदीने जे मीर फरमायो गिला इन खे चइबो आहे जो कंहिं में को ऐब मौजूद हुजे कंहिं में को ऐब मौजूद हुजे ऐं उन जे गैर मौजूदगीअ में उहा ॻाल्हि बयान कई वञे अहिड़ी ॻाल्हि जेका उन जे साम्हूं बयान कजे त उन खे कावड़ लॻे उन खे बुरी लॻे मुंहिंजे मदीने जे मीर फरमायो इन जो नालो गिला आहे सुभान नौजवान खे चइसि गिला छो थो करी चई गिला कहिड़ी आहे असां त सच पे था ॻाल्हायूं इहा ख़ुदा जा बाना सच चवणो अथई त उनखे पाण खे मुंहं ते चओ सच चवणो अथई त उनखे मुंहं ते चओ इहा गिला आहे जेका पर पुठ पचार थो करी क़ुरान छा थो चए वैल वैल जहन्नम जे वादीअ जो नालो आहे छा जो नालो आहे दोज़ख जे वादीअ जो नालो आहे मुंहिंजो सुहिणो करीम रब थो फरमाए वैलुल लिकुल्लि हर उहो शख्स उन जहन्नम जे वादीअ में वेंदो हुमज़ लुमज़ जेको कंहिंजी गिला थो करे या कंहिंखे तानो थो ॾे रब जो क़ुरान थो बयान करे
गिला समझी वे तानो कंहिंखे चइबो आहे कंहिंमें को ऐब हुजे मुंहं ते उनखे तानो ॾियो को अख खां माज़ूर आहे हलड़े अंधा को टंग खां माज़ूर हलड़े मंडा को मिस्कीन हलड़े सुञा खुदा कुरान करीम में फरमाए थो तूं केरु थींदो आहे इनखे इहो सभु कुझु मूं कयो आहे सुभान अल्लाह मां बेनियाज़ रब हां इनखे अख खां माज़ूर करण वारो मां खुदा इनखे टंग खां माज़ूर करण वारो मां खुदा इनखे हिन ॻाल्हि खां माज़ूर करण वारो मां खुदा थो ॼाणा त इहा ॻाल्हि इन जे भलाईअ में आहे या नाहे मुझो रब तो चवे त तू मां अल्लाह जे कुदरत ते टोक थो करी मां अल्लाह तोला जहन्नम जी वादी तैयार करे छड़ी आहे बियो उन वादी में केर विंदो अल्लज़ी जमा मालन व अद्ददहू रात ॾींहं ही बि कयां ही कंदे कंदे यार वञे पूरो तो लखवा ब कयां ॿ न पंज कयां पंज तू छा कंदे क्या देगा दौला देने वाला है मेरा मौला सुभान अल्लाह मुझो अल्लाह जैसे जंहिंजी पूरी न करे सॼी दुनिया उनखे ॾे न ॾेई सघंदी पर जे मुझो करीम रब कुर्ब करे त सॼी दुनिया मां केरु खसे ई कोन सघंदो सुभान अल्लाह सुभान अल्लाह अज़ीज़ाने मन उन शख्स जो हाल थो ॿुधाई कुरान करीम जी आयत पढ़ा अल्लाह पंहिंजे सुणे कुरान करीम में फरमायो जेको रात ॾींहं दौलत मेड़ींदो आहे ग़रीबन खे मजाल वैया जो कंहिं ग़रीब खे को ॾे दिसंबर महीनो अचे वियो इंतज़ार अनड़ो खुटे त दाव हणा जनवरी महीनो अचे वियो कंहिंजे घर में का बीमारी थे अचे 500 त दाव हणा वठ 500 ॾिजां 700 कंहिंजे घर में का डिलीवरी थे को मजबूर अचे त दाव हणा वठ 5000 ॾिजां 7000 ओ मुंहिंजा दोस्त अज़ीज़ उहा दौलत काॾे कंदो सोन वठंदो वेंदो चांदी वठंदो वेंदो सूरह तौबा मां कुरान जी आयत थो पढ़ा ॿुध कुरान जी आयत में त मुंहिंजो रब अहिड़े शख्स जे लाइ छा थो चवे सुभान अल्लाह जेको अल्लाह जी ॾिनल नेमतुनि जो नाजायज़ इस्तेमाल थो करे ग़रीबन जी मदद नथो करे मिस्कीनन जी महल नथो करे यतीमन जी वाहर नथो करे ज़कात अदा नथो करे व्याज खाईंदो थो वठे मुंहिंजो करीम रब कुरान में थो फरमाए जेकॾहिं कुरान ते ईमान अथई मुस्लमान त ख़ुदा खे मञ व्याज मां जान छॾाए बुध कुरान मुझे करीम रब फरमायो वल्लज़ीन यकनिज़ून ज़हब वल्फिद्दत वला युनफ़िक़ूनहा फ़ी सबीलिल्लाह फ़बश्शिरहुम बिअज़ाबिन अलीम सुभान अल्लाह सुभान अल्लाह यौम युहमा अलैहा सुभान फी नार जहन्नम फतुक्वा बिहा जिबाहुहुम वजुनूबुहुम वज़ुहूरुहुम हाज़ा मा कनज़्तुम लिअन्फुसिकुम फ़ज़ूक़ू मा कुन्तुम तकनिज़ून सुभान अल्लाह ए नौजवान अल्लाह जो सुनो कुरान बुध मुझे सुने करीम रब फरमायो उहे शख्स जेके दुनिया दौलत सोनो ऐं चांदी रुगी गॾु कंदा था वञनि वला युनफ़िक़ूनहा फ़ी सबीलिल्लाह कंहिं मिस्कीन जी फ़ी सबीलिल्लाह मदद न कयूं फ़ी सबीलिल्लाह मना अल्लाह जे रज़ा ख़ातिर कंहिं मिस्कीन जी मदद कान कयूं कंहिं ॾुखोयल जो टाइम न कढियूं कंहिं यतीम जी वाहर न कयूं कंहिं बेसहारे जो सहारो न थिया मुझो करीम रब मुझे महबूब के फरमाइंदो आहे कुरान जे हरफनि ॾे निहार मुझा दिलबर जी मुझा करीम रब फबश्शिरहुम
इन्हें के खुशखबरी दे तंजिया जुमलो अल्लाह जेको मखलूक सा प्यार कंदो आ ओहो रब इन तुझे व्याज ऐं तुझे इन गरीबन के लुटण में एडो नापसंद कंदो आ मुझो रब जो मुझो रब तानो थोड़े कुरान में उन शख्स के ओ मुझा महबूबा फबशिरहुम इन शख्स के खुशखबरी बुधाए छाजी बेअज़ाबिन अलीम अज़ाब जी खुशखबरी इहो तंज आहे या नाहे तानो आहे या नाहे मां जॾहिं न बच्चे खे तानो ॾींदी आहे जॾहिं सफ़ा भरिजी ईंदी आहे ॾिसंदी आहे त हाणे मुंहिंजे बच्चे सभई हदूं क्रास कयूं आहिनि पोइ मजबूर तानो ॾींदी आहे पर तानो इन लाइ न ॾींदी आहे त मां तुंहिंजी माउ न आहियां तानो इन लाइ ॾींदी आहे त मन इन बुराईअ मां जान छॾे मां अमड़ जे कदमनि में मोटी अचे सुभान अल्लाह सुभान अल्लाह मुझो सुनो करीम रब इन जे ला तंज न करे रहियो आ त मुझो बानो मुखां परे थी वञे पर मुझो करीम रब इन ला थो चवे त मन एहसास थिए न बेवफा खे त मुझो करीम रब जेको 70 अमड़नि खां वधीक प्यार कंदो आ अॼु उहो बि मूंखे तानो ॾेई रहियो आ सुभान अल्लाह मुझो रब फरमाए थो जेकॾहिं ग़रीबनि जी मदद न कयई मिसकीननि जी वाहर न कयई यतीमनि जी संभाल न लधई इहो व्याज खाईंदो रहे खा लेकिन अॻियां क़ुरान चवे छा थो ॿुध यौम युहमा अलैहा तूं त इहो थो समझी इहा दौलत मां पोयर ला थो गॾु कयां पर क़ुरान चवे थो ग़लति थो सोची इहा तुंहिंजे पोयर जे लाइ न आहे मुंहिंजो रब थो क़ुरान में फरमाए यौम युहमा अलैहा फी नार जहन्नम जीअं तूं ते पहुचंदे मुंहिंजो करीम रब मलाइकनि खे फरमाईंदो ओ फरिश्तो जियो असांजा करीम रब ही जेका दुनिया दौलत पोइते गॾु करे आयो इहा सभई खणी जहन्नम जे बाहि में विझो जॾहिं तपी ॻाढ़ी थी वञे ट्रामो थी वञे भठीअ में ॾिसंदा न लोह जॾहिं लोह विझंदो आहे ॻाढ़ो थी निकिरंदो आहे जॾहिं बाहि जहन्नम जी में ॻाढ़ी थी वञे मुमोला ॻाढ़ी थी वई रब थो चवे हुकुम कंदुसि फतुकवा बिहा हाणे ॾंभ ॾियणु शुरू कयोसि अल्लाह अकबर ओ मुस्लमान अखियूं खोल खुदा के मञ मुसलमान अखियूं खोल मुसलमान अखियूं खोल कुरान तो चए फतुकवा बिहा मां हुकुम कंदुसि रब ओ फरिश्तो जियो असांजा करीम रब इनखे ॾंभण शुरू कयो जिबाहुहुम व जुनूबुहुम व ज़ुहूरुहुम इन जे पेशानीअ ते ॾंभ ॾियो इन जे छातीअ ते ॾंभ ॾियो इन जे पासीरनि ते ॾंभ ॾियो उन दौलत जा जेका गॾु करे आयो आहे रब चवे थो जॾहिं फरिश्ता हुनखे ॾंभ ॾींदा मां रब छा चवंदो मांसि हाज़ा मा कनस्तुम लिअन्फुसिकुम सुभान मुझो करीम रब फरमाईंदो आहे त मां अल्लाह ऐलान कंदो मांसि हीअ उहा तुंहिंजी दुनिया ऐं दौलत जेका तूं पोइते गॾु करे आहे फज़ूक़ू मा कुंतुम तकनिज़ून सुभान अल्लाह मुझो करीम रब फरमाईंदो आहे ऐलान कंदो सास हाणे उन गॾु कयल दौलत जो मज़ो चख त इन जो मज़ो छा आहे अस्तगफिरुल्लाह सॼी तक़रीर खे ख़त्म कयां त भले ख़त्म थी वञे दोस्तो क़ुरान करीम हक़ आहे या न हक़ क़ुरान करीम सचो आहे या न सच ओ खुदा जा बाना सूरह तौबा खे खोल
सूरह तौबा के खोल जेकॾहिं फ़कीर जे ॻाल्हि ते यकीन न हुजई त क़ुरान खोल खुदा खे मञ ओ मुसलमान भा तोखे वास्तो अथई पंहिंजे अमड़ जे थञ जो इन व्याज खोर जे ज़ुल्म खां पाण खे बचा मिस्कीननि जी वाहर कर ओ खुदा जा बाना यतीमनि जी मदद कर कंहिं बेवह औरत जे मथां राज़ी थी करे उन जी महल कर ॾिस त मुंहिंजो रब तुंहिंजे दौलत खे ॾहूणो कीअं थो करे मुंहिंजे ख़ुदा वटि कमी आहे ई कान का तोखे 5000 जे एवज़ तूं 7000 वठंदे इहा ॾहूणी त कान थी पर ॿीणी बि कान थी मुंहिंजे रब जो क़ुरान ॿुध त मुंहिंजो रब छा थो चवे मुंहिंजो अल्लाह फरमाए थो मन जा बिल हसनत सुभान अल्लाह फलहू अशरु अम्सालिहा मुझे सुने करीम रब फरमायो जेकी कुछ दुनिया में नेकी कंदे मां अल्लाह उन जी ॾहूण तोखे दुनिया में ई ॾेई छॾींदुसि सुभान अल्लाह सुभान अल्लाह मदीने जी गली आहे काथों जी आए हैं मदीनो तो मदीनो है ना मदीने जी गली अमीर उमर सोने जो दौरे खिलाफता कहजो अमीर उमर सोने जो दौरे खिलाफता मदीने में दुकार पयो गरीब गरीबी हाल में तंग थी विया खाधो तंग थी वियो उन टाइम ते हजरत उस्मान गनी ज़िन्नूरैन रज़ी अल्लाह ताला अन्हु जा शाम या यमन जे तरफ खां 300 उठ अनाज जा भरजी आया जी मदीने में पहुता मानन बुधायो आया अमीरुल मोमिनीन सोने उमर फारूक खे कहे उमर फारूक ओ मुझे मुस्तफा जो गुलाम उन जी बादशाही जी ता खबर ही कोने का कदे मौजू हुजे तो सुने उमर फारूक हिकड़े जे शान ते गालाया उमर फारूक हो जवाना मोजा दोस्तो जडे दुनिया जा बादशाहन जा सफीर इंदा हा तसा मुसलमान जे अमीर सा मिलन था वजो पुछा कयो काथे आ जे ओ यो वण जे हेठों सुतो पिया जे इहो आ ता जो अमीर जे असा जो अमीर इहो आ हई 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 एक दफो मस्जिद नबवी जी छित्र ट्रिमी रही अमीर उमर सुनो मुझे मुस्तफा करीम जो गुलाम खलीफतुल मुस्लिमीन बे नंबर वारो खलीफो उन गारे में गंज मुझा दोस्त वर खया प्याहन गारे के गुडे रहियो कहीं मुल्क जो सफीर आयो पुछा कंदो त मुखे अमीरुल मोमिनीन सा मिलणो काथे आ जो इहो गारो पे तो ठाई छापे तो ठाई गारो ओ मुसलमानो असा जो हाल आ जे वट 5 रुपया हंत के गरीब सा गालहण जे लाई तैयार कोने सुनो अमीरुल मोमिनीन उमर फारूक रज़ी अल्लाह ताला अन्हु गारे में बिठो गारो ठाए रहो मुल्क जो सफीर आयो बादशाह के जो कासिद आयो गुलामन बुधायो सुना ही कासिद आयो पान उते गारे में ही बिठान पुछंता दे खबर केड़े कम सा आयो सोहना कम खणी आयो केड़ा कम खणी आयो मुझे बादशाह मोकलियो उन बुधायो त जेके मुसलमान हन उन्हनि जे सोहणे नबीअ खे खुशबू पसंद होंदी हुई इन करे दुनिया जी सोहणे में सोहणी खुशबू हुन तुझे ला तोहफो करे मोकलिया सुभान अल्लाह गारे में बीठा हन उहा उते वसूल कई थन उनखे खोले बिस्मिल्लाहिर रहमान रहीम करे मुझे महबूब जे गुलाम उन गारे में छटरे छडिया सुभान अल्लाह सुभान अल्लाह सफीर हैरान थी वियो ही केड़ो मुसलमान जो अमीर आ एडी बादशाही खुशबू दस्यो थम खामोश चे सोना बियो तोहफो आ चे केड़ो चे बादशाह एकड़ो जहर दिनो आ छा दिनो आ जहर दिनो आ एडो त जहरे कातिला जहीं भी शख्स मा खतरो हुजे बादशाह चयो उनखे रुगी हिन जो हिकड़ो जरड़ो जे कदे ची विंदो त छड़ही भी कोन हणदो मुझे सुने उमर फरमायो त मुखे दे पाण वठी बुजी खोले सजे जो सजो जहरो पी खणी बुजी के उछलायो सुभान अल्लाह सुभान अल्लाह दुनिया जो बादशाह जो सफीर हैरत में छाए
हैरत में पइजी वियो ख़ामोश 3 नंबर सोना अञा हिकिड़ो तोहफ़ो कहिड़ो त सॾु कई उहा जेका उन मुल्क जी हसीन तरीन हूरुन जी हिक औरत ही चे बादशाह सलामत बादशाही तोहफ़े में तव्हांजे लाइ हीअ कनीज़ ॾिनी आहे बादशाह चयो त बादशाहनि मुस्लमाननि जन वटि कनीज़ जो सिस्टम जाइज़ आहे हीअ हिकिड़ी कनीज़ ग़ुलामियाणी खणी वञो वञी बादशाह जे ख़िदमत में पेश कयो मुंहिंजे सुहिणे उमर फरमायो ऐलान कयो आहे को जेको हिन नौजवान सां शादी करे त मां उमर उन जे निकाह जी दुआ करे छॾियां सुभान अल्लाह सुभान अल्लाह हेॾो हिकिड़ो रंग जो कारड़ो शख्स उहो अचे थो पियो सुहिणे उमर इशारो ॾींदे फरमायो मियां हिन औरत ॾे ध्यानु ॾेई चई हिनखे क़बूल कंदे त हुन सफ़ीर दाह कई जी साईं इहा बादशाही घराणे जी अचे ओ सबर कर सबर कर तू इन जे सूंह ते नाज़ न कर हिन कारड़े रंग ते मुझे मुस्तफा खे नाज़ा सुभान अल्लाह सुभान तू इहो तो सोची पर मां तोखे सुहिणो उमर तो चवा इहो सोच इहो काड़े रंग वारो अगर इनके कबूल करे त इहा औरत वॾी खुश नसीब आहे सुभान अल्लाह सुभान अल्लाह ग़ुलामन पुछो सफ़ीर त ख़ामोश थी जेको कुछ करणो हलियो वियो जेॾीमहिल ॿाहिरि निकिता त ग़ुलामन पुछो सुहिणा हिक रिवायत लिखियो त उन सफ़ीर ख़ुदि चयो सुहिणा 3 कम थी विया पर मुंहिंजो अकुल बंदि थी वियो आहे मूंखे जवाब ॾे चई पुछ चे हेॾो कीमती अतुर हिन गारे में छो छिलाई चे ओ चरिया तुंहिंजे आॾो अतुर जी क़ीमत आहे पर मुंहिंजे आॾो मुंहिंजे मुस्तफ़ा करीम जे मस्जिद नबवी खे लॻण वारो जेको गारो आहे इन जे ज़र्रे ज़र्रे जी वॾी क़ीमत आहे सुभान अल्लाह सुभान अल्लाह मां उम्र समझो इन खां वधीक इन अतर जो मुस्तहिक केर थी सके थो इहा गारियो खुशबू वारो थी मुझे महबूब जे मस्जिद नबवी खे लगे त हुग पिया हलन जो मुझे यार के खुशबू पसंद हुंदी आ सुभान अल्लाह सुभान अल्लाह चे इहा से ठीक आ भला तहां जहर खादो चे हा खादो चे मूं तव्हां खे दस्यो ही एड़ो जहर कातिल आ इन जो हिकड़ो जरो भी के खाराइंदो मरी विंदो तहां सजी बोतल पी छडी थियो भी कुछ कोन पाण फरमायो जेको थियणो हो उहो थी भी वयो सोना कीअं थियो पाण फरमायो जडे तो दस्यो त ही जहर कातिल पांजे दुश्मन खे ॾियो त मां पांजे दिल में निहारियो त सब खां वधीक दुश्मन त मुझे अंदर में वेठो आ इन्हे के छो न मारे छड्या सुभान अल्लाह सुभान ए मुझे मुस्तफा करीम जे गुलामन जी तरबियत आ तू असां रुगी गल फलाणो दुश्मन न न कोई तुझो दुश्मन ना है तुझो दुश्मन तुझे वजूद में वेठो आ रुगी इन भाड़े के बाहर कर त मुल्क मिलो ही मली लगो सुभान अल्लाह लतीफ सरकार जो शेर याद अचे वियो मणिया की मेरो रहे मणिया की मेरो रहे जॾहिं होए हबीबन वटे फकीब उन फर्क जी हुई हबीबन वटे सजण सबा जा घणा पर तो में हुई का घटे हाणे इहा आदत मटे त मुल्क मिड़ोई मलीर थे नारे तकबीर नारे रिसालत नारे तहकीक नारे हैदरी नारे पीर उलमाए अहले सुन्नत हिकड़ी गाल कयम अञा एक तकरीर सजी रहिजी हुई पोइते छा कया ॾींहं में मसद वारो ॾिनो आहे तव्हां में सुभान अल्लाह अज़ीज़ सच अथव राति जो कॾहिं मूवियूं था हलाइनि मां त ॿाहूं ॿधंदो न ख़ुदा खे मञो असां ते रहम कयो हिकिड़ो किताब पढ़ी पढ़ी अखियुनि जो नूर अलाए किथे पहुता ॿियो हेॾा चमका था ॾियनि कम लाहे था छॾीनि असांजो
अजीज दोस्तो तव्हांखे ॿुधायम पे त उहो शख्स मरण खां पोइ ॼणु ॼाओ ई कोन हो जंहिं पंहिंजी ज़िंदगी ईअं ख़ुदा ऐं मुस्तफ़ा जे हुक्मनि खां परे गुज़ारी। हाणे वरी जे अपोज़िट में अचो, उहो शख्स जंहिंजे लाइ क़ुरान पियो ॿुधाए त उहो मरंदो ई कोन्हे। सुभान अल्लाह। उहो मर्द हुजे या औरत, उहो मरंदो ई, उहो केर आहे? हिकु उहो शख्स जंहिं पंहिंजी ज़िंदगी क़ाल अल्लाह व क़ाल रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे दायरे में पंहिंजी ज़िंदगी गुज़ारे छॾी। सुभान अल्लाह। जंहिं ख़ुदा सां प्यार कयो, मुंहिंजे महबूब मदीने जे घोट सां प्यार कयो, उहो कॾहिं बि कोन मरंदो आहे। छो त मुंहिंजा दोस्त अज़ीज़ मरंदो केर आहे? नंढड़ी हिकिड़ी ॻाल्हि पंहिंजे मुर्शिद सजण साईं जे दरबार जी ॿुधाईंदो हले। ॻाल्हि ज़हन में अचे वई आहे। उते अलाहाबाद जे अंदरि हिकिड़ा जत फ़क़ीर रहंदा हुया, इन करे पियो ॻाल्हि ॿुधाई त कन खोले ॿुध। जत फ़क़ीर अलाहाबाद जो मामूल हूंदो हुयो। मुंहिंजा दोस्त अज़ीज़ अॼु बि आहे, उतां जो औरतूं पंहिंजे घर कमुकार लाहे अचे मदरसे जे बचड़नि जी मानी पचाईंदियूं आहिनि। हिकु फ़क़ीराणी उन जे मुंहिंजा दोस्त पेट सां हुई, सफ़ा सिंधीअ में ॻाल्हायां, पेट सां हुई। उन वेचारीअ जे मुंहिंजा दोस्त बचड़े जे ॼमण जो टाइम थी वियो। हुन ग़रीबनि वटि पैसा कोन हुया। मुंहिंजे मुर्शिद महबूब सजण साईं जन ते पैगाम पहुतो। मुंहिंजे मुर्शिदनि करीबनि पंहिंजे हाल आहर उन जी मदद फरमाए। उहो शख़्स वञी नवाब शाह में पहुतो। उन जे ज़ाल खे पुटड़ो ॼाओ। मुंहिंजा दोस्त उन जी फ़क़ीराणी त मरी वई, पर डॉक्टर इहो फ़ैसिलो न पिया करे सघनि त अञा बि जेरी आहे, अलाए मरी वई आहे। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। ॾिठूं त औरत मरी वई आहे, नब्ज़ बीही वई आहे, अखियुनि जी माणकी वधी वई आहे, सभु कुझु सही आहे। पर जॾहिं दिलि जे मथां मुंहिंजा दोस्त अज़ीज़ दिलि जी धड़कन चेक करण जे लाइ हू पंहिंजो आलो रखनि त दिलि मां सिधो सऊं आवाज़ अची रहियो आहे। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। हुनखे चयऊं, हुनखे चयऊं, हुनखे चयऊं, ॻाल्हि कहिड़ी आहे? डॉक्टर गॾु थिया, लेकिन कोन जो वॾो डॉक्टर आयो। हुन चयो तव्हां सब्र कयो, हिन जो वारिस कहिड़ो आहे? चयो फलाणो आहे। आयो, उनखे अदा तोखे मुबारक आहे, छाजी तोखे पुट ॼाओ आहे? अल्हम्दुलिल्लाह। हुनखे ॿुधाए नथो, चवे थो ॿुधा त तव्हांजो मामूल कहिड़ो अचे? ग़रीब माण्हू आहे। हुन सोचो शायदि फीस वधाए वठंदो, ग़रीब हा, अल्लाह वारनि जे दरबार में वेठो आहे। तुंहिंजी घरवारी कहिड़ो कमु कंदी आहे? जे कम जी हिन तो रब माफ़ी ॾेई छॾी आहे। घर जी मानड़ी पचाए सॼो ॾींहुं अल्लाह जो ज़िक्र कंदी आहे। कहिड़ो ज़िक्र कंदी आहे? चवंदो आहे त ज़ुबान बंदि हूंदी आहे, दिल पंहिंजे रब्बुल आलमीन जे ज़िक्र में मस्त करे छॾींदी आहे। हुन डॉक्टर चयो देर न कयो, सर्टिफिकेट ॾेई छॾियो। हीअ औरत मरी वई आहे, पर कुल्लु मन अलैहा फ़ान वयबका वजहु रब्बिका ज़ुल जलाल वल इकराम। हर शइ ख़त्म थी वेंदी, रब जी ज़ात ख़त्म न थींदी। जंहिंजे दिल में अल्लाह जो इस्म मज़बूत हूंदो आहे, सॼो जिस्म मौत में अचे वञे, पर उहा दिल पोइ बि अल्लाह जे ज़िक्र में मस्त हूंदी आहे। सुभान अल्लाह। ऐं ज़िक्र जी मस्ती सिर्फ़ अल्लाह वारनि वटि मिलंदी आहे। सुभान अल्लाह। या ज़िक्र जी मस्ती किथों मिलंदी आहे? इन्ही करे तो सोने सचल साईं दाह करे ओ जह दिल पीता इश्क तजाम सा दिल मस्तो मस्त मुदामल जह दिल पीता इश्क तजाम सा दिल मस्तो मस्त मुदामल जह दिल पीता। सुभान अल्लाह। मस्ती में जो मुहब जो मिलिया है मस्ती दे विच मुहब जो मिलिया। अल्लाह मियां मस्ती दे विच मुहब जो मिलिया। हस्ती होड हराम ओ जह दिल पीता इश्क तजाम सा दिल मस्तो मस्त मुदामल जह दिल पीता। सुभान अल्लाह। हिन दिल खे अल्लाह जे ज़िक्र जो मज़ो वठाए त ॾिस।
हिन कल्ब में खुदा जे ज़िक्र जी लोली ॾेई त ॾिस हिन दिल सां इहो सौदो करे त ॾिस ओ मुंहिंजा दोस्त हिन दिल में जॾहिं अल्लाह जे ज़िक्र जी मौज ईंदी आहे सॼो जिस्म तुंहिंजो निंड हूंदो आहे हीअ दिल पंहिंजे रब जे हुज़ूर में हूंदी आहे वक़्तु तमामु घणो गुज़री वियो दोस्त दिल त चवे थी त अञा ॻाल्हायां पर वक़्तु साथ नथो ॾे छा कयां बसि कयूं अञा 2-3 मिंट ॻाल्हायूं त मुंहिंजा दोस्त मां अर्ज़ पे कयो त उहे शख़्स जन जे लाइ क़ुरान करीम फरमाए मन अमिल सालिहम मिन ज़करिन औ उन्सा वहुव मुमिन उहे शख़्स जेके मर्द हुजनि या औरतूं नेक अमल कयूं अल्लाह जे ख़ौफ़ में ज़िंदगी गुज़ारियूं उहे कॾहिं बि मरंदा ॻाल्हि कॾहिं बि मरंदा हिकिड़ो उहो शख़्स न मरंदो चए पंहिंजी ज़िंदगी ख़ुदा ऐं मुस्तफ़ा जे दामन में हथ विझी गुज़ारे छॾी क़ाल अल्लाह व क़ाल रसूल हिकिड़ो शख़्स उहो बि न मरंदो जेको पुठियां नेक सालिह बचड़ा छॾे वियो आहे उहो बि न मरंदो सुभान अल्लाह मियां मोहम्मद छा ॾसे नालो न दा पीजो मोहम्मद सूमर खे दुनिया छॾे घणो वक़्तु थियो आहे 10 साल थी विया आहिनि 10 साल अॻु मोहम्मद सूमर दुनिया छॾे वियो आहे अॼु उन जे रूह खे ईसाले सवाब जे लाइ अहिड़ी क़ुरान करीम जी महफ़िल सजाई वई आहे अॼु उन जो नालो हेॾे इज्तिमा में हली रहियो आहे ॿुधाए त जेरो मरी वियो आहे ॻाल्हि इनखे जेरो चइबो मोल चइबो जेकॾहिं नेक साल पुट पुठियो न छॾे ह त 1.5 साल जा बि मोल घणा मुक़ामनि में हूंदा 1.5 साल जा भी हुंदा ओ मुंहिंजा दोस्त अज़ीज़ याद रखी छॾ उहो शख़्स कॾहिं बि को न मरंदो आहे जेको पंहिंजो औलाद पोयां नेक सालिह छॾे वेंदो आहे क़ुरान करीम जो हाफ़िज़ करे छॾी बचड़े खे आलिम दीन करे छॾे उहो शख़्स कॾहिं बि को न मरंदो आहे जेको पंहिंजे औलाद जी परवरिश सुहिणी कंदो आहे बच्चा हलाल खाइजा हराम खां पासो कजा पराओ हक़ न खाइजा कूड़ न हणजा चुगली न कजा गिला न कजा ब्याज न खाइजा पंहिंजे औलाद जी सुहिणी तरबियत करे वियो पाण त मरी वियो मुंहिंजा दोस्त ज़ाहिरी तौर ते क़ब्र में पइजी वियो पर हुन जे बचे जाॾो जॾहिं ॻाल्हि बाबे झलियो हो त कूड़ न हणजा सुभान अल्लाह बाबे झलियो हो त कूड़ न हणजा आई कंहिंजी ॻाल्हि चे बाबे झलियो हो त गिला न कजा हर ॻाल्हि में पंहिंजे बाबे खे यादि करे उहो ग़लति अमल न कई ॿुधाए त हुनजो बाबो ज़िंदह आहे या न आहे ज़िंदह त आहे पर मदद बि करे रहियो सुभान अल्लाह सुभान अल्लाह ज़िंदह त आहे पर मदद भी करे रहियो आहे यादि अचेविस बाबे झलियो हो त ही कूड़ न ॻाल्हाइजा मां कूड़ नथो ॻाल्हायां सची ॻाल्हि करे छॾे नुक़सान जेको पियो क़बूल आहे बाबे जी ॻाल्हि कोन पोइ हिते कंदुसि हाणे यादि कई पंहिंजे बाबे खे याने मदद बि उन जी थींदी आहे जेको यादि कंदो मदद कंहिंजी थींदी आहे जेको यादि कंदो हलो अञा अॻिते हलो 3 नंबर उहो शख़्स बि कॾहिं कोन मरंदो आहे जेको सदके जारिया छॾे वेंदो आहे कंहिं मस्जिद ठाराए छॾी सुभान अल्लाह मस्जिद ठही पई आहे न इहो शख़्स बि मुअल न सम्झो जेसि ताईं हिन मस्जिद में निमाज़ पई पढ़बी क़ुरान पियो पढ़बो उनखे सवाब पियो थींदो खूह रस्ते में खोटाए छॾी रस्ते में नलको हणाए छॾी ओ मुंहिंजा दोस्त अज़ीज़ अहिड़ा ख़ैर जा कम करे छॾी जेके जेसि ताईं उन्हनि जो फैज़ हलंदो रहंदो तेसीं अल्लाह जी ज़ात हुनखे अजर ॾींदो रहंदो हुन जो कमु त हले थो पियो पोइ मुअल कीअं आहे सुभान अल्लाह पर शर्त आहे हिकिड़ो नलका ते NGOs बि ॿुधो पिया न हणनि पियूं खोड़ पियूं हणनि ऐं अॼुकल्ह मौलविन खे मिड़ई ड्रिगी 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 इमदाद बि NGOs ॾियनि थियूं पियूं ऐं असां बि उन में ख़ुशि आहियूं बसि मुस्लमान खे काफ़र चवंदे देरि न कंदासीं पर उन्हनि जे नाले कोन पुछंदासीं ख़बरदार थियो मथां इहो सोचो त हीअ यार अमेरिका वारा यहूदी जेके आहिनि फलाणा काफ़र ही हेॾो कमु कराए छॾियऊं हा क़ुरान करीम खां पुछ इन्हनि जेकी बि नेक अमल नेकीअ जा
अमल कया आखिरत में इन्हनि जो कोई हिस्सो कोने को उन जो मुआविज़ो ॾिस यहूदन के दौलत घणी ईसाइन के दौलत घणी मुंहिंजा दोस्त अज़ीज़ वाणियन के दौलत घणी जेतिरो बेदीन घणो हूंदो एतिरी उन के दौलत घणी छो उन के मुआविज़ो इते ही मिलंदो थो वञे पर जेतिरो घणो नेकोकार हूंदो एतिरो उन जे घर में मुंहिंजा दोस्त ॾुखिया ॾींहं पिया ईंदा सुभान अल्लाह सुभान अल्लाह पर जॾहिं न उन ॾुखियनि ॾींहंनि खे नारो हणी क़बूल कई पोइ उहे ख़ुशहाल ॾींहं ईंदा जो बसि अखिड़ हणंदो मस त यार जो दीदार पियो सुभान अल्लाह कुरान करीम फरमाए फलनुहयियन्नहु हयातन तय्यिबा अल्लाह फरमाए उन्हनि के हमेशा वारी जिंदगी अता करे छॾींदो हां सुभान अल्लाह अञा हिकिड़ी ॻाल्हि कंदुमि पोइ दुआ ख़ैर उहा ॻाल्हि कहिड़ी पहिरीं लतीफ़ सरकार जो शेर पढ़ंदुमि पोइ ॻाल्हि कंदुमि तव्हां सम्झी वञो कहिड़ी ॻाल्हि भली ॼायूं मायरूं भली ॼायूं मायरूं सदियूं सालिहन महशर जे मैदान में तनी ॾाज मिलन बाक़ी ॿियनि वेचारियुनि त ओ जागाई अजाया कया सुभान अल्लाह उहे अमड़ियूं खुश नसीब उहे पीउ खुश नसीब जिन जो औलाद नेक सालिह हुआ हिकिड़ो बयान कुरान मां करे दुआ ख़ैर छो तो नमाज इएं पर इएं न थिए त दुआ ख़ैर थिए तव्हां आ कयो मुस्लमान नमाज रोज महशर के जान गुदाज बुवद अव्वली पुरस शे नमाज बुवद क़यामत जे ॾींहुं पहिरों सवाल नमाज जो थींदी नमाज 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 लेकिन नमाज कहिड़ी मुंह मसीत में ख्याल खाटर में न इएं न नमाज उहा अदा कर जॾहिं अची त दिल में तसव्वुर करे त पंहिंजे महबूब सां मुलाक़ात जे लाइ वञी रहियो सुभान अल्लाह वुज़ू करी त चओ मां इन लाइ पे थो पाक थियां त पंहिंजे पीरीअ सां मुलाक़ात लाइ थो वञा जॾहिं आशिक़ पंहिंजे महबूब सां मिलण वेंदो आहे दुनिया जो इहो छोरो बेवफ़ा पहिरीं ब्लेड खणंदो खरड़ा ॾींदो खरड़ा ॾेई ॾिसंदो त मन थो लॻा वरी हणंदो बुर्श बुर्श हेॾे होॾे करे हाणे त इहो जिथे किथे हज मन वटि भलाए छा आहे अटा ॻोहिया पिया आहिनि मिंटनि में कराए छा थो करी अॼु मन थो थिया छो पंहिंजे महबूब सां ओ चरिया दुनिया जे महबूब सां मिलण जे लाइ तुंहिंजी दिलि तोखे चवे थी त तो में बदबू बि न हुजे तुंहिंजा कपिड़ा बि भला हुजनि तुंहिंजो चहिरो बि सिंगार हुजे मन लॻो पियो हुजे इन जे लाइ अगरि इन सूरत में वेंदुसि त यार खे वणंदुसि यादि रखी छॾिजां इहो दुनिया जो यार आहे जेको तोखे ख़ुशबू खां सवा क़बूल कोन कंदो पर कॾहिं पघर हाणो हाल खणी मुंहिंजे मुस्तफ़ा जे दरबार में बि अची सुभान अल्लाह सुभान अल्लाह मज़दूरी कंदे कंदे अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर मस्जिद मां अज़ान आई आहे उन मज़दूरीअ खे छॾे करे उन ई हाल में हलियो आहे वुज़ू करे अल्लाह जे आॾो सजदो ॾेई चओ मुंहिंजा मौला मुंहिंजो हाल हीणो आहे पर क़बूल कजां सुभान अल्लाह सुभान अल्लाह दुआ त घुरी ॾिस अल्लाह जे दरबार में कॾहिं बाॾाई त ॾिस सजड़ो करे त ॾिस ओ मुंहिंजा दोस्त अज़ीज़ हिकिड़े अबे जो ज़िक्र कयां ओ अबो पंहिंजे पुट खे छा थो चवे क़ुरान मां ॿुधायांव या ईअं किसो ॿुधायांव क़ुरान मां ॿुधायांव पीउ पंहिंजे पुट खे थो चवे त या बुनैय ओ मुंहिंजा दिल पर पुटड़ा जी मुझा बाबा इन्नी अरा फिल मनाम सुभान अल्लाह ओ मुझा बचड़ा अज रात मूं हिकिड़ो ख्वाब ॾिठो आहे छा ॾिठो आहे ॻाल्हि ॻाल्हि छा ॾिठो आहे ख्वाब ॾिठो आहे तव्हां बि ॾिसंदा हो मां बि ॾिसंदो आहियां सभु को ख्वाब ॾिसंदो आहे रब क़ुरान में ख्वाब पियो बयान करे पीउ तो पुट खे चवे बचड़ा मूं ख्वाब ॾिठो आहे बाबा कहिड़ो अन्नी
अज़बहुका ओ मुझा पुटड़ा मां ख्वाब में डिठो त मां तोखे ज़बह करे रहियो हाँ। सुभान अल्लाह। हई हई मुसलमान गौर सां ॿुध कलमे वारा पीउ थो पुट खे चवे क़ुरान ॿुधायो त मुंहिंजा बचड़ा मूं ख्वाब ॾिठो आहे तोखे ज़बह थो कयां फंज़ुर माज़ा तरा हाणे तुंहिंजो छा ख़्यालु आहे हिन ख्वाब जे लाइ हाय हाय वाह बचड़ा जीअं सुण लती हुजे न भली ॼायूं मायरूं सुभान अल्लाह। बचड़ो निहारे चवंदो ओ मुंहिंजा दिलबर बाबा जी मुझा बचड़ा या अबतिफल ओ मुझा दिलबर बाबा देर न कर न त पुट चई सघे पियो त बाबा ख्वाब सब को ॾिसंदो आहे कॾहिं ईअं बि थियो आहे छा त पीउ पंहिंजे पुट खे ज़बह करे रहियो हुजे बाबा न न ईअं बचड़ो नथो चवे चवे थो या अबतिफल बचड़ो ज़मीन ते तो फर्श ते ॻाल्हाए अर्श वारो नाज़ करे क़ुरान में उन जो बयान पियो करे या अबतिफल ओ मुझा दिलबर बाबा देर न कर मां तुअमर इहो अल्लाह जो तोखे हुक्म थियो आहे मुंहिंजा बाबा देर न कर मुंहिंजा बचड़ा पो तूं कीअं कंदे सतजदुनी इंशा अल्लाह मिनस साबिरीन ओ मुझा दिलबर बाबा तू अल्लाह जो हुक्म समझी इहो अमल कर पंहिंजे पुटड़े खे सब्र करण वारनि मां लहंदे गौर सां ॿुध कलमे वारा मुसलमान पीउ जॾहिं पुट जे जवाब खां पोइ तैयार थियो आहे बचड़े खे वठी मैदान ते आयो आहे बचड़ो थो चवे ओ मुंहिंजा बाबा जियो मुंहिंजा बाबा रसन सां मुंहिंजे जिस्म खे सुक ॿध बच्चा रसन सां छो ॿधई मुंहिंजा बाबा इन करे मता तकलीफ़ अचे ऐं मां लुछण पुछण शुरू कयां मता मुंहिंजे लुछण पुछण जे करे उहो रत जो को कतरो तुंहिंजे कपड़नि खे लॻे ऐं मां रब जे आॾो ॾोही थी पवां ओ मुंहिंजा दिलबर बाबा जिस्म मुंहिंजे खे रसा बि ॿध मुझे अखिरन ते पट्टी भी बध पंहिंजे अखिड़नि ते पट्टी भी ॿध ऐं मूंखे ज़मीन ते लेटाए पर मुंहुं भर लेटाए जा ओ मुंहिंजा बाबा इन करे मता मुंहिंजो मुंहुं मथे हुजे तुंहिंजूं अखिड़ियूं खुलियल हुजनि मता तोखे काती वहाईंदे दिल में ख़्याल अचे त मुंहिंजो पुटड़ो आहे मता पुटड़े जो प्यारो वधी वञे मता सुहिणो रब नाराज़ थी वञे पुट्रा जेको पीउ खे ॾस ॾेई रहियो आहे ओ मुसलमान सोच हे दीन तोखे मुफ़्त में मिलियो आहे इन करे बेक़दरई आहे जेॾी महिल पीउ तयारी कई आहे छुरी बि हथ में खई आहे जिस्म भी ॿधो आहे पासे भर भी लेटायो आहे बाबा अञा आख़िरी अर्ज़ करणो आहे बच्चा चओ ओ मुंहिंजा दिलबर बाबा हे मुंहिंजी जेका कमीस आहे इहा रत में लथपथ थी वेंदी हा बच्चा ओ मुंहिंजा बाबा इहा मुंहिंजी कमीस खणी मुंहिंजे जीजल अमड़ खे वञी ॾिजां ऐं मुंहिंजे जीजल अमड़ खे ॿुधाए
जा त तुंहिंजो बचड़ो पंहिंजे ख़ुशीअ सां अल्लाह जे राह में क़ुर्बान थियण क़बूल करे छॾियो आहे। सुभान अल्लाह सुभान ओ मुंहिंजा दिल पर बाबा उहा मुंहिंजी रत में भरियल कमीस मुंहिंजे जीजल अमड़ खे ॾिजां ऐं मुंहिंजा बाबा जॾहिं बि मुंहिंजे जवानीअ जहिड़ो कोई बि जवान तोखे नज़र अचे उनखे ॾिसी करे मूंखे यादि बि कजां ऐं मुंहिंजे लाइ दुआऊं बि घुरजां। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। ओ मुसलमान क़ुरान करीम जी गवाही सच आहे। इहो बि त हिकु बचिड़ो हुयो जेको पंहिंजे पीउ जे आॾो इहो सभु कुझु करण जे लाइ तयारु आहे। ओ मुसलमानो तूं असां त बच्चनि खे ख़ुशि करण जे लाइ न हलाल जो संधो था कयूं न हराम जो संधो था कयूं। दौलत आवे आवे ईमान जावे त भले जावे न ग़रीब जो न मिसकीन जो। ओ मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो ईअं न कयो। यादि रखी छॾियो भाइर कोट जूं बाहियूं हूंदियूं आहिनि भाइर कोट जूं बाहियूं हूंदियूं आहिनि। हिकिड़ी बाही किरी पवंदी आहे न पोइ ख़बर पवंदी आहे जॾहिं सॼो पासो ख़ाली थी वेंदो आहे। पोइ माण्हू दाहूं कंदो आहे पर पोइ दाहुनि मां कुझु कोन वरंदो चवंदो हे मुंहिंजो पासो ख़ाली थी वियो। इन करे इन्हनि बाहुनि खे मज़बूत कयो। अगरि दुनिया जे अंदरि अबे अम्मा खां बाद में भाइरनि जे दरमियान में कोई बि इख़्तिलाफ़ हुजे ओ मुसलमानो न की अबो अम्मा वरी ईंदा न की भाइर वरी थींदा। भाइर ऐं भेनर वरी थियण जा न आहिनि छो त अबो अम्माई जो कोन ईंदा त भाइर किथां थींदा। इहे भाइर कोट जूं बाहियूं इन्हनि सां मुंहिंजा दोस्त कड़ो न ॻाल्हा पाण में प्यार कयो मुहबत कयो। हा दुनिया तव्हांजे अंदर में दुनिया तव्हांजे विच में घुसी करे तव्हांखे कमज़ोर करण जी कोशिश कंदी लेकिन तव्हां सिर्फ़ु हिकिड़ी ॻाल्हि खे आॾो रखो त असां जंहिं अबे अम्मा जो औलाद आहियूं उहे वरी कोन न ईंदा। केर बि को दुश्मन तव्हांखे ॻाल्हि ॿुधाए मुखालिफ़ ॿुधाए फौरन पंहिंजे भाउ सां राबितो कर। ॾस पियो ॾियांव फ़क़ीराणो पंहिंजे भाउ सां राबितो कर। अदा तुंहिंजे लाइ मूंखे ही कुझु ॿुधाए वियो आहे तुंहिंजो छा ख़्यालु आहे। खीर जो खीर थी वेंदो पाणीअ जो पाणी पईंदो। मुंहिंजा दोस्त ॻाल्हि साफ़ थी वेंदी दुश्मनी कान थींदी भाइरनि जो कुर्ब रहंदो। पोइ पिरी परता पाण में धूड़ पई धूतनि उहे जेके मुखालिफ़ हासिदी जेके अलॻि करण था चाहिनि उन्हनि जे मुंहं में हिकिड़ो दफ़ो धूड़ विझी छॾींदव हमेशह जे लाइ भाइर पाण में ईअं हूंदो जीअं हिकिड़े कोट जूं चार बाहियूं। ओ मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो इहो इन करे पियो अर्ज़ु कयां जो मुंहिंजो पंहिंजो बि अबो न आहे मुंहिंजी पंहिंजी अमड़ बि दुनिया में न आहे। साल गुज़री विया आहिनि लेकिन नाज़ सां थो तव्हांखे ॿुधायां सभ जो सभु भाइर अल्हम्दुलिल्लाह नौकरियुनि में बि आहियूं पर दोस्त ईंदा आहिनि ॾिसंदा आहिनि। अॼु बि असां भाइर ईअं आहियूं जीअं हिकिड़े हथ जूं आङुरियूं हूंदियूं आहिनि। हिन खे रुॻी थोरो हीअं थिए त ही चारे आङुरियूं हीअं तड़पण शुरू कनि। असांजे बाबा साईं जो उहो लिखियल किताब आहे जंहिंमें इहे ॻाल्हियूं लिखियूं त बचिड़ो जॾहिं बि का महल अचे मुश्किल अचे का तव्हांजे इख़्तिलाफ़ जी त यकदमि भाउ खां वञी पुछे। मुंहिंजा दोस्त अल्लाह वारनि जे मुंहिंजो पीउ जेको अल्लाह वारनि जो ग़ुलाम हुयो पको कट्टर सुन्नी हुयो। मुंहिंजा दोस्त